ओ मुंहिंजी दरवेश महबूबा, काश तूं सम्झी सघीं हा त तो बिना मां ईअं अधूरो आहियां जीअं फ़िक्र बिना ख़्याल अधूरो हूंदो आहे, जीअं साथ बिना रक़्स अधूरो हूंदो आहे, जीअं साज़ बिना राग अधूरो हूंदो आहे, ऐं जीअं कर्ब बिना शेर अधूरो हूंदो आहे। जॾहिं खां तूं मुंहिंजे अखियुनि जे पहुच खां परे थी आहीं, तॾहिं खां मां मुसलसिल सफ़र में आहियां, सुकून खां बेसुकूनी तरफ़ सफ़र, अधूरोपन, अकेलोपन। मुंहिंजे अंदरि मौजूदु अधूरोपन कंहिं बि तरह मुकमिल नथो थिए। उहो अधूरोपन मूं ऐं मुंहिंजे ख़ुशियुनि विच में दीवार बणिजी बीठल आहे। कुझु बि त मुकमिल नथो थिए। प्यार अधूरो, नफ़रत अधूरी, गुनाह अधूरा, सवाब अधूरा, हिजर अधूरो, विसल अधूरो, सभु नामुकमिल। मां बि अधूरो त मुंहिंजा लफ़्ज़ बि अधूरा, मुंहिंजी कहाणी अधूरी, मुंहिंजो वजूद अधूरो, मुंहिंजी जुस्तजू अधूरी, मुंहिंजा ख्वाब अधूरा, अधूरी शिकस्त, अधूरो मलाल, अधूरी खिल, अधूरा ख़्याल। मां जॾहिं पंहिंजे शऊर जी टीह सां पंहिंजे रूह जी गहराईअ में लियो पायां थो त उते रुगो तुंहिंजो ई अक्स मिले थो। तूं हिकु अहिड़ो नगमो आहीं जेको मुंहिंजे दिलि जे धड़कनुनि अंदरि हर वक़्तु वॼंदो रहे थो। मुंहिंजो वजूद जरकंदड़ दोज़ख बणियल आहे। मां कीअं थधो शुकारो भरे तुंहिंजे सोचुनि ते क़ाबू पाए सघां थो। मुंहिंजे चपनि ते तुंहिंजो नाउ कंहिं कुमायल गुल ते पवंदड़ माक फुड़नि वांगुरु मूंखे ताज़ो करे छॾे थो। तूं मुंहिंजे नस नस में वसी थी। तुंहिंजो अहसासु मूंसां गॾु मुंहिंजे पाशे वांगुरु पेर सां पेर मिलाए हले थो। मां उहो विञायल इंसान आहियां जेको तुंहिंजे ज़ात जे गिलाफ़ में लिकियलु आहे। मुंहिंजो रूह शार वांगुरु आहे जंहिंखे हवा रोज़ बाग़ीचे में दम टोड़ींदड़ गुलनि जे मयतुनि ते छटे छॾींदी आहे। तूं मुहबत जे महल जी मुहाड़ीअ ते लॻल संगे मरमर जी उहा तख़्ती आहीं जंहिंखे ॾिसी मुहबत परवान चढ़ंदी आहे। ऐं मां ॾुखनि जे क़बर ते लॻल उहो कतबो जेको हमेशह नहूसत जी निशानी रहियो आहे, जंहिंखे ॾिसी ज़ालिम मौत जे तसव्वुर सबबि रगुनि में वहंदड़ गरम रत बि थधो थी वेंदो आहे। सोचां थो काश तूं मुंहिंजे दिलि मां दूं बणिजी निकिरी वञी हा त अॼु मुंहिंजी हयाती कतार खां विछड़ियल कंहिं कूंज जे नोहे जहिड़ी न हुजे हा, ऐं मां बि हिकु मुकमिल वजूद सां साहु खणी सघां हा, साहु खणी सघां।